आपणे इण मारवाड़ी जाजम रे एतरे बिछावणे विराजमान आप सगळा ही गुणीजन सज्जन पुरुषों रो, हेतालू साथियों रो बाबूलाल इंगड़ा री तरफ सूं घणे मान सूं स्वागत, अभिनंदन। आप सगळों रो हिवड़े तणो घणो मोकळो आभार और आप सगळों री तरफ हूँ मने फुल सपोर्ट मिल री है, इण वास्ते आप सगळों रो मैं हिवड़े तणो घणो मोकळो आभारी हूँ। और एक पुराणे जमाने री बात है कि कोई गांव रे मांयने एक कोई गरीब आदमी रहतो, जिको महादेव जी रो भगत हो, और तन मन हूँ आपरे महादेव जी री अगरबत्ती करतो हमेशा। घरे एक महादेव जी रो स्थान बणायोड़ो, और सुबह शाम अगरबत्ती करे, और उणी लुगाई रोजीना केवे कि रोजीना थे अगरबत्तियों करो, धूप करो, तो महादेव जी आया तो कोनी, पछे गरीबी निकली तो कोनी। वो के हमें गरीबी निकलती रहे न करती रहे न, ए तो आपां आपरे कर्मों रा है जको लेख है, जको ज्यों लिखिया ज्यों होता रही, पण भगवान ने तो याद करो। तो वो आपरे टेमो टेम अगरबत्ती करतो न काजतो न। एक बार दोनों जणा विचार करियो कि हमें अठे बैठो तो कांई वे कोनी, कठी बारे हालो मजूरी करो। हमें करो कांई, अठे तो कोई मजूरी कोनी। जण वो आदमी बोलियो, बहुत भलो आदमी हो, और हर एक रे मुंडे लागोड़ो, पण घर में गरीबी है। तो वो आदमी के, यूं कर भागवान, हमें थू तो रह घरे हीज, मैं जाऊं कठी न कठी मजूरी हाथ लागी, और पैया बीजा कमान की ढंग री होई ओळी जण घरे लेन आऊं। मैं पहली तो घरे आऊं कोनी, 4-6 महीना थू आराम बैठ रहे, कोई चिंता मत करजे। पहली कांई है, कोई फोन बीजा हा कोनी, सिड़िया बिजड़िया कने कागज आवता महीना 2 महीना। तो वो आपरे है जको घरूं भातो ले लियो न हमें आपरे कमाई करने निकलियो। तो बेयो गियो, बेयो गियो, बेवतो बेवतो कोई रिंद रो ही आई, हचो जंगल आयो, जठे कोई गाँव न कोई बात। देखियो, हमें रात पड़ गई, न हमें रेवणो कठे रियो। तो एक भगवान री कृपा हूँ एक धके हूँ दिन थोड़ो रियो ने एक ढोणी दिखी। देखियो, ओहो, उठे कांई झोंपड़ा दीहे, जो हो सके उठे कोई न कोई मानखो रहे। तो आप खाता पग उठाया और उण ढोणी पूगो। ढोणी पूगो तो एक बेन बैठी आपरे, वा एकली थी और ओ जा परो रामासामा करियो, बाई जी राम राम। के राम राम बाई, आवो, आवो। के देखी आया, कुण हो, कठा रो? के हमें मारगू हूँ, आगे जाऊँ कठी मजूरी करने। मारे रात रहणो, रात पड़ गई। हाँ, अठे रिंद रो ई। तो कोई जंगला जीवों रो न बीजो न हर तरह रो मतलब हुचरको तो रह ही जैसा। तो के रो भाई, कोई ना कोनी, ओ पड़ियो घर, थारूं कोई आगो कोनी, मिनखूं कांई आगो कोनी। तो वा है जको वा बाई उणने उठे राख दियो, और आराम हूँ है जको जिमायो करियो। हमें वा कई तरह रा लठापोरियों करी, अतना हताई करी, कई तरह उणने रिझावण री कोशिश करी, वा एक वेश्या होती। और वो एक भगत एड़ो किरी माथे और खोंडे री धार माथे बेवणियो, बहुत ही अच्छी तरह हूँ ज्यों वा बातों करी, ज्यों वा एक धार्मिक बातों हूँ उणने ढाल ढाल समझा समझा न रात काट दी और दिन उगो न आप उठूं वो बहीर हुयो। अब दिन उगो न बहीर हुयो उठूं तो बेयो ही गियो, बेयो ही गियो, हैंग दिन बेयो सान पछे पहला रा मोटियार बेवता ही खाता, कोई बारे न बारे 24 कोस रो पेंडो कर, और धके गियो तो देखे कांई रिंद रो ई भळे वो तो जंगल ही जंगल पड़िया न क्यों पहली मानखो कम ही छो। अने ढोणियों मिलती तो कठे सीधी पतली मिलती। तो इण वास्ते धके वो बेवतो रियो, भाकर आया, कोई भाकरों में कोई एक संत महात्मा एक तपस्या करता। जण मन में विचार करियो है, महाराज केड़ा बैठा, हालो आज को ढालो नहीं है तो महाराज कने करो। तो यूं विचार कर परो वो है जो संत महात्मा बैठा जठे गियो और महात्मा रे है जको चारूं मेर परकमा दे दंडोत प्रणाम कर, नमस्कार कर, हेठो बैठो। संत महात्मा पल खोल के, आओ बच्चा, कठूं आयो थे अठे भाई, अठे कोई मानखो ही कोनी, थू कठूं आयो भाई? के बाप जी, आई गियो मैं तो, दिन दो होया बेते ने, आगे जाऊं कोई मजूरी करने। के के गाँव जाए? के बाप जी, हमें आ दुनिया है न मैं हूँ, जठे कठे अंजळ होय, सीर अंजळ होय, जठे ही ढालो करो। तो के एड़ी कांई विपता पड़ी? के विपता तो बाप जी पूछो ही मती। आज इतना बर हो गया है, जको कमावतो ने कीं हल पड़े नी, अन घर में कांई कह दियो नी, कोई तरह रो मतलब सुविधा है ही नी मारे, मतलब हर तरह दुनिया री देखूं तो मारे जीव में ही आवे, मारे या फलानी बात हुए तो ठीक, पण घर में कसालो बाप जी, तो कमा कमान कांई होगो, मारे हल पड़े ही नी। महाराज ने दया आई, महाराज के चलो कोई बात नी बच्चा, अब मारे कने तो ए बन रा फल फूल है, खा लेन हुजा, सुबह देखो। तो रात की रात तो महाराज कने ज्ञान चर्चा करी, महाराज बहुत अच्छी बातों बताई, और कई मानखे जलम में ने सफल किकर होणो, मिनख जूणी में किकर बेवणो, एड़ी में संतों कने तो इज बातों हुवे से। तो संत महात्मा बहुत अच्छी तरह उणने सेवा बीजी करी और रात भर बंतल करी। अन हवारो है जको उठ परो न बहीर होण ढूको, उण टाइम के बाप जी हमें हुक्म दिराओ, हमें मैं है जको धके जाऊं। जण बाप जी ने दया आई के देखो कित्ता कोस हूँ ओ चलान आयो है, आगे राम जाणे कठे जाई। तो बाप जी ने एड़ी दया आई जको एक झोली रे में हूँ एक सीप काढ़ी, समुद्र में हुवे नी वा सीप, जको बाप जी रे कोई आपरे जाता जुगती करन मंत्री ओड़ी ने आपरे फूंको दे, अन के भाई दूजो तो मारे कने कांई है कोनी, आ चीज ले जा जको थारे जिंदगी में निटे कोनी। बा देखियो आ पाती कोनी है, उणने तो लारे देखियोड़ी नी, सीप हुवे कांई चीज है। देखियो, ओ पाती हुई जो कोई टुकड़ो है, आपणे हमज में कोनी। तो आप है जो विचार करियो, भाई बापजी ने बूझ तो लो के बापजी आ कांई काम आई? के काम कांई आई, थू हिनोन अपाड़ा कर और महादेव जी री अगरबत्ती कर और हकरो ओछाड़ बिछा रुमाल, उए रे माथे आ मेल दीजे ने अगरबत्ती कर दीजे। अन अगरबत्ती कर परो थू मुंडे हूँ जका मांगी ने रुपया के दे सीप रुपया 100, तो मैं हूँ जण कोई एटीएम मूं निकले नी, जिण टाइप उण में कह्यो के खट देण जण निकली ही जा। कोई धके जण आदमी ऊभो दे गिण खट, इण टाइप इणमें पइया निकली। जे थू कह दे के दे सीप रुपया 200, तो 200 ही निकल जाए। थू जित्ता मांगी नी, जित्ता रुपया इणमें निकल जाए। क्या वो राजी, अरे, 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 न्याल कर दिया बापजी तो। बापजी तो कह दियो, जलम सफल कर दियो। हमारी भक्ति पूरी होगी। जय हो, जय हो, बापजी जय हो ने लंबो यो हाचो ने डंडोत प्रणाम करीन बापजी जमारो उधार दियो मारो। अन उणने ठा हो के संतों रा वचन कदी एड़ा नहीं जावे, ने संत महात्मा दी है नी आ चीज तो पक्की आ फली। तो सा बापजी ने हलोम करन बा है जो सीप उठूं ले परो उठूं बेगो। तो बेवतो बेवतो पाछो दिन बदियो न वो पीछे बा ढोणी आई, उण वेश्या री। तम देखियो, हमें रात अठे ही रहो और तम काई करो? तो बा उठे रात रियो, और बा बाई राजी हुई कि भाई ओ आदमी तो काले गियो जिको ही छे। तो वा सेवा चाकरी करी काजी और रात रो उठे होण दियो। अबे सुबह है जब दिन उगे उण विचार करियो वो भगत के पहल कई कहीं नो रे, आ मारी सेवा करी, हमें ही सेवा करी, तो के न के तो इने ही लोण ने दो। अपणे तो खने कहीं होई कोनी उण टाइम तो, हमें तो भगवान री कृपा हूँ सब माया है। तो आप हिनोन अपाड़ा कर, टोंको हो पाणी रो, उठूं पाणी ले लियो, बाल्टी भरा दी, हिनोन अपाड़ा कर ने एक रुमालियो खने हो, अंगोछियो जो भी हो खने, और आप बिछा परो ने अगरबत्ती बीजी मंगाई में हूँ के बाई एक अगरबत्ती लाजे। तो बा बाई है जो दो अगरबत्ती लान दे दी, एक मांगी दो दे दी। हमें वो अगरबत्तियों लगा तन मन हूँ हाचो जोरदार ही कहे नी, हाचे मन हूँ राचे। तो वो है जो महादेव जी ने अगरबत्ती करन बा सीप मेल परी ने बोलियो के दे सीप रुपया 100, के खट देण जोणे हमें एटीएम में निकले नी, खट ए निकले कड़कड़ाट करता। वा कहीं वेश्या झोंपड़ा रे में बैठी, मिनी बारी हुवे, छोटी मिनी बारी हुवे। हमें तम झोंपड़ा है कौन सा, बाकी है जटे है ही जे, छोटी मिनी बारी होया करे। जबकि उन मिनी मिनी माया करे, दूजो कहीं कोनी, हवा उन राखता। तो वा कहीं मैं होगरा करती जब उन बारी रे में उन देखती कि वो भाई कहीं करे है। उन बारी रे में हूँ देखे के वो रुपया गिणिया खट देतो नी बा सीप। के ओ हो हो, गजब चीज है तो। के बा बारे आई न के वो 100 रुपया काढ़ परान के ले बाई, तू पहल कई मारे सेवा करी न, हमें सेवा करी न, ए 100 रुपया आया जको मारी तरफ से चूंदड़ी रा। अरे बा डोली फिरी तो, अरे भाई, मैं तो थने धर्म रो भाई करूं। मैं गी जको सा, गुड़ आखा लिया इन, मोली लिया इन, कुंकू लिया इन, तिलक कर परो। अरे भाई, मैं तो भाई हूँ। के नहीं भाई, हूँ तो भाई करूँ। धर्मेला कर, के भाई, के हाँ। हमें मने चूंदड़ी ओढ़ावे, जणो तो मने आ थारे कने चीज है जकी दे। वो विचार करियो रे, अरे, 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 काळजे हाथ घाल दियो बाई तो, डोरो कहीं बांध दियो, तो मारे कोई कॉमन कर दिया। जण के भाया, आ तो मारे कोई संत महात्मा रे दियोड़ी चीज है, आ मैं दे नी सकूं। के भाई देख, ये तो सारो 100 रुपया राख, भले दे जणो तो मने आ दे। अब थू कहे तो इना मैं 5000 रुपया दे दूं। अब उन टाइम 5000 रुपया करोड़ों देता। वो कहे भाया नहीं, तो वा तो वेश्या ही, उन कने पइया घणा ही। देख, थू देवे जणो तो रुपया दे दूं 10,000, मने आ चीज दे दे। अरे उन विचार आयो, अरे, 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 10,000, मारे तो उम्र में ही को खूटे। क्यों उन टाइम 10,000 घणा। तो के भाई, हमें थू घालियो तो काळजे हाथ है, पण हमें दूजो वे तो देऊं कोनी, पण हमें चलो कोई बात नहीं, थू ले जा। वो 10,000 रुपया में वा सीप उन बेच दी, 10,000 रुपया लियो। अरे 10,000 री थपी घालियोड़ी थैली रे में, ने बे यो उठूं भायो कोड कोडायो। जको दिन थको हदे हदे घरे पूगो। घरे पूगो ने लुगाई राजी हुई के काले गया ने आज आगा पाछा, दिन कमाई वालो विचार कोनी, के विचार कहीं थू होच ही मत कर। बा हजियां और जियां कोतल झिलाई रुपयों री, के बा लुगाई जलमियो पछी पहली थपी देखी आ 10,000 री। बा के अरे, अरे, ए कितना रुपया? के हमें गिणनो काम कोनी, मैं मेल ले जान कोठारे में। कोठारी आई, पहली उठ कटती दो रियो। अरे वा के एड़ो हाथ कटे पड़ियो, कोई काले आई, कोई लारे पुलिस आई, थाणा आई, कोई कचेड़ियों में बुलाई, कटी चोरी करी कहीं? के नहीं, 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 चोरी वोरी कटी को, कोई संत महात्मा दिया मने। संत महात्मा रे खने पइया रखूं, उंवारे तो कोई सही कोनी, जण बे दे दिया। अब उन वेश्या रो नाम नहीं बतायो। तो वा दे के भाई चलो कोई बात नहीं, अपन कहीं करनो। वा रुपया मेल दिया घरे ने हमें आपरे होरा होकी बैठा। होरा होकी बैठा चलतो चलतो हमें देखो सा के गिणियोड़ा लोट तो बेगा ही निटे आपणे ठा है। अर कने पइया ने हर चीज की आ ई लियो न आ ई लियो, आ ई लियो न आ ई लियो। अल्लाह धुल रे मांयने बेऊं ढूको तो पइया निटगा। 4-6 महीनों पइया निटतो कम टाइम लागे। तो सा कैदियों ने कई तरह री चीजों लेवणी हरू कर दी जको पइया तो जण होता होता ही कोनी। तो देखो बूढ़िया के उल फैल में बे नी, जणे पइया यूं ऊपर जाया करे, पइया तो रकम तो गिणियोड़ी होया करे। हमें वे पइया पूरा निटगा, देखियो, हमें काई लो। आड़ोसणियो है, पाड़ोसणियो है, बे भी उण लुगाई ने कहती, फलाणी चीज आयोड़ी है कोई, तू ले नवी। बे के भाई हमारे पइया कोनी, हमारे पइया काई कोनी, अगदाड़े तो चौपड़ा खेलता, अने हमें के पइया कोनी। यूं बे मेणियो मारण ढूकी, विचार करियो, मरा दिया। जणा आपणे धणी ने कहे कि थे यूं करो, बारे जाओ भले, महादेव जी करी भली, अन बे पइया निटगा, अन नी है तो थे वो महाराज कने भले जाओ। जण वो विचार करियो, भाई हालो कोई बात नी, तो भले आपरे होगरा भातो बांध दियो, उठू निकलियो, बेवतो रियो, बेवतो रियो, दिन बदियो, ढालो करियो उठे। उठे ढालो करियो, उन बेसिया रे उठे, अन वा बेसिया के भाई आज भले, के भाई हमें जाऊं कठे मजूरी माथे। अब उवां ने महाराज रो कह्यो कोनी उन बेसिया ने, हमें के वो समंगो, देखियो पहल के मारे छील ले ली। तो वा बेसिया उठे है जको उने रोटी भी जिमा दी, हकरो होण दियो, कर दियो। अब सुबह दिन उगो अन वो भले निकलियो, तो वा बेसिया मन में विचार करियो, हमें भटका भले ही खाओ। इन लागे मैं पइया दिया जे के निटगा। अपण ता ठीक है, मैं बेसिया उण सहीजे जेड़ा रुपया ले, भेळा करे ज कोनी, आप देखे चोर ले जाऊं डर। हाँ, मैं सहीजी तो होर सहीजी तो होज कढाऊं। अब पता, आधी रात रो मोंगो ता सीप तो पइया दे। जण बा तो आपरे बैठी मौज करे। ओ आपरे है जको दो दिन हारो उठूं भले निकलियो। बेवतो रियो, बेवतो रियो, बेवतो रियो। दिन थोड़ो रियो, महाराज रे धूणे पूगो पाछो। जिका बे सीप दी, जिका महाराज बे भाकरों में तपस्या करता ने, वारे कने पूगो। जान डंडोत प्रणाम कर, नमस्कार कर, हेठो बैठो लंबो होयो बापजी रे आगे। बापजी विचार कर के आओ बच्चा, किकर आवणो होयो? के बापजी, आप बा चीज दी जिकी निटगी। महाराज के, हैं? आ काई बात करे? अरे बा तो थारे कोई दर पीढ़ियों तो निटण आली चीज ही कोनी भाई। झूठ तो अठे बोली मत धूणे माथे। कह जको हाच कह। जणो कहे बापजी, हाची हाची पूछो जाऊं बापजी, हमें झूठ तो मैं ही डर तो बोलियो हूँ। बाकी मारे अठे बिचे एक गांव में ने एक बेस्या रेवती, बा ले ली मारे कनू, मने दिया 10,000 रुपया। जको बे 10,000 रुपया निटगा। जण पछे मैं तो देखूं बा चीज निटगी। जण महाराज कहे भाई, हाँ, इयो कह सके, बाकी बा चीज थारे कई पीढ़ियों तो निटण आली, बा निटण आली कोई चीज। जणो हमें कहे बापजी, हमें कहीं न कहीं जुगाड़ करो, हमें मारे तो हालत खस्ता है। जण बे बापजी कहे, साधु कह्यो कि बच्चा, दूजी तो मारे कने कोई चीज है कोनी। एक झोली में काढ़ियो शंख, वो ही समुद्र में ही वे, धोळो शंख, ओ बुगले वे जड़ धोळो शंख काढ़ियो इतो मोटो। और वो शंख दियो कि ओ शंख ले जा, हमें एक ही बात है, वो देला तो काई कोनी, देवण लेवणे तो हरिजी रो नाम है, काई नहीं देला। पण थू कह ही के, उण वो बोली, बा सीप तो बोलती कोई नी। उन्हें थू कहतो नी कि दे सीप रुपया 100, तो बा तो खट देतो दे देती। और ओ देवेला काई कोनी, ओ डबल बोलेला। के किकर बोली? के थू कहे के दे शंख रुपया 100, उण टाइम वो कहे ले 200, अने जे थू कह दे के दे 200, तो वो कह दे ले 400, और जे थू 1000 मांगी तो वो कह दे ले 2000। इन टाइप हूँ इनो रिवाज है। तो वो कहे चलो कोई बात नहीं, जको है जको है बापजी, बंतली होई। तो वो उठू शंख ले परो बापजी ने हलोम कर उठू बेगो। तो बेवतो बेवतो पाछो दिन बदियो अन उठे वेस्या रे ढोणी पूगो। वा उठे रात रियो, दूजो तम काई करे? वा उठे रात रियो अन वा है जको, वा उने बहन है जको रोटी बीजी जिमा दी। जिमा जुमो ने हारो भाई रोयो, उन टाइम देखियो, मैं अगरबत्ती करूं, की तो चमत्कार करूं, देखो अठे ही। हमें वो अगरबत्ती बंगाई आपरे धर्मबहन कनू, और अगरबत्ती कर परो, हमें बोलियो, दे शंख रुपया 100। क्या बोलियो? के ले 200। के दे शंख रुपया 200, के ले 400। के दे शंख रुपया 400, के ले 800। के दे शंख 1000, के 2000। ओ यो डिग्रियों चढ़ावण हरू करियो, बा झोंपड़े में एनु हुणियो। अरे नाटोड़ी आई होगरा करती, हाथ आटे हूँ भर्युड़ा, सपीड़ करती आई। अरे भाई, आ हमके कैड़ी चीज लायो है? के भाया, हमें चीज लायो जे लायो, तू हाके मत कर, तू थारो काम कर। हमें वा तो गले पड़ी तो वा पड़ी। अरे भाई, आ चीज मन दे जणो। उन्हें विचार आयो रे, आ तो दूणा दे, बा तो मोंगो जिता ही दे, आ तो दूणा दे, आ कैड़ी चीज है? अर बो के भाया, हमें घड़ी घड़ी मैं पलटा पलटी नी करूं, हमें बा बोली कि थारे सहीजे जिता रुपया दे दूं, क्योंकि रुपया उण कने घणा ही हा पछे। अने बा चीज ही दे दूं, थूं पहल के दी बा चीज ही दे दूं, ने सहीजे जिता रुपया दे दूं, आ तो मने देणी पड़ी। हमें बो विचार करियो, गाड़ी लेण में आयोड़ी है, अने हमें चूको ही मती के भाई, मैं दूजो वे तो मैं देऊं नहीं हूं, पण हमें थूं धरमेलो कर दियो, जणा मैं थारे आगे नटूं नहीं। खैर, कोई बात नहीं, लिया बा चीज। बा नाटी नाटी गी झोंपड़े में, बा सीप काढ परी लान दी। अने थैली एक भेरा रुपया दिया, ए तो रुपया, अने आ सीप। बो के रुपया तो भले ही थूं राख, हमें रुपया आ चीज है, जण मारे इणमें कर ले। के नहीं, नहीं, माडोणी है, जको बा भले 10,000 री थैली बंधाई, बा है जको सीप दे दी, हमें बो शंख है जको बा पैसा आप ले लियो। हमें कहे भाई जणो हमें मने निकलणो पड़ी, मोड़ो हो जाई, पर दिन हमार बच जाई। तो के वा काई कोन, जा भाई जा। भाई राजी हुई को हड़के जावे तो पछे इण कनूं मैं ही रुपया मांगू डबल तिबल। अठीनो वो मन रे मांयने के भाई अठूं हड़के निकल जावां तो घोनो मिटे पाप कटे। नहीं तो भले इने ठा पड़ गो तो पछे आ पाछी खोल तो मरियो को देन। अर लुगाइयों जोड़ियों करता ही भूंडा लागूं। तो वो तो उठूं सीप है जको भगत आपरो सीप लेन पग हुटिया। उठियो सा आपरे जको ये बेवतो रियो, बेवतो रियो जको दिन पदिया ने गांव पूगे जठे वो दोपार पाछी पूगो घरे, मतलब घर 2-1 घंटा दिन हो जाए, ठेठ घर पूगो, इतो खातो आयो स्पीड हूं। क्यों मन में कोड अन लारलो भय, ए दो चीज रा पछे कन्फर्म हमें दिमाग में जको हपीड़ करतो आयो। तो हमें आप है जको घरे आयो, वा लुगाई राजी हुई कि भाई जान आगा 2 दिनों मारो घरो धणी। आज वा पाणी बीजो पायो, हमाचार पूछिया कि हमें तू हाका मत कर, हमें घणी है महादेव जी री माया, हमें तू होच मत कर। तो के हम के कितना रुपया लाया, वा रुपया वा दी, बेस ये जगह वा थैली पकड़ा दी, के ले। वो सीप आपरे कने ही राखी। देखो लुगाई ने ज्यादा भेद देवण काम कोनी, भले कोई लुगाई ने कह दे, गिरे हो जाए भले। बा एक बिचे पल्ले पड़ी जिकी घणी, उन्होंने टेक पाप काटियो। तो हमें है जको वो तो आपरे ऐश मौज करे, अर महादेव जी री कृपा हूं लीला लहर, पछे उन्हें काई कमी सा, क्योंकि वा देख संतों रे दियोड़ी सीप ही मिल गई, अन हमें आपरे बैठो लीला लहर करे। अठीनू है जको बा बेसिया आपरे जको हिनोना पाड़ा करिया, और हिनोना पाड़ा करे है जको बढ़िया एकदम ओछाड़ बिछा परी ने माथे उन्हें शंख ने मेल परी ने हमें कहे, दे शंख रुपया 100। के शंख बोलियो, ले 200। के बा ऊभी री काई, कोई जीमण जीमणो वे, कोई मगथा के रूपे रट्टी में, यूं बा कई जे उन हंक रे हमें ऊभी री, यूं हाथ करियोड़ा धोबो मांडियोड़ो यूं, अन ऊभी री। देखियो कहूं बात है। अजे तो निकलिया कोनी, बा तो सीप तो फट देण जोण के निकलियोड़े जा पया, ओ हाल दिए ही कोनी। जण देखियो मारे कोई फर्क रह गो। चलो कोई बात नहीं। तो बा आपरे है जो पाछो हिनोना करियो, भले भले हिनोना पाड़ा कर परान, भले आपरे ओसाड़ बीजा बिछान, अगरबत्ती दो री ठोड़ चार पांच एक लगाई। हमें चार पांच एक अगरबत्ती और धुआं कर परो, रोप अगरबत्ती और हमें बोली, दे शंख रुपया 100। के वो के ले 200। के बा भले ऊभी री काई जे। देखियो बात कहूं है, पया अड़िया कटे। ओ अड़बू केड़ो है जो इनमें तो पया आवी कोनी बारे ने बोले है, केवे तो है डबल देवूं ने, पण हाल आया कोनी पया। देखियो, हो सके कोई फर्क रह गो वाला। अन बूढ़िया भी कहता कि भाई तीजी बार में सही है, तो नहीं है तो एक भले हिनोन कर लो। तो आप भले है जको गंगा जल रा छोंटा नोकन कई गौमूत्र रा छोंटा नोकन वे देसी पंपाड़ ज्यों करिया करे ज्यों देखो कोई फर्क नहीं रह जा। तो आपरे इन टाइप हैंग पूरो मतलब अबोट पाणी कर परो जोरदार भले आप है जो हिनोना पाड़ा कर। अरे भाई रोम कह दियो ने पता गिणती री 21 अगरबत्तियों लगाई। के हम के घणी लगाऊं शायद कोई फर्क नहीं रहे। 21 अगरबत्तियों लगान जोरदार धुआंड़ो कर परो न ओछाड़ मेल परो न वो शंख होमी मेल। अन के दे शंख रुपया 100। तो शंख तो वो आगे रिवाज केवे हुणू डबल कया करे। के दे शंख रुपया 100, के ले 200। के जेड़े के बा भले बैठी होमी हम जोवे। विचार करियो, कई बात है। अबे एड़ो एक कुदरत हुई है, संत महात्मा री केड़ी बात है सा, कि एड़ो कुदरत हुई, वो शंख है जो बोलियो पछे। उन्हें बैठी ने, मतलब, देख, और वो शंख बोलियो कि बा सीप दरियाव री, और वो भगत हो और, मतलब, कह बा सीप ही जिके तो दरियाव री, दरियाव समुद्र ने केवे, तो के बा सीप दरियाव री ने वो बिरामण और, वो आदमी और हो, वो बा सीप दरियाव री ने वो भगत हो और, थू है बेसिया बावली ने मैं हूँ शंख डफोळ। तो अठे देवण लेवण काई कोई? के बा के, हैं? आ काई बात? के अठूं केवा केवा ही वे, वो शंख है, अठे आवाज जाया करे डबल। बाकी देणा लेणा तो सीप कने जा, मोरे कने थोड़ी, मैं तो डफोळ, केवण में जण के डफोळ शंख, तो मैं तो डफोळ शंख हूँ। जे काई नहीं है अठे, इन वास्ते के, बा सीप दरियाव री ने वो बिरामण और, वो भगत और हो के, और बा सीप दरियाव री वो भगत हो और, और थू है बेसिया बावली ने मैं हूँ शंख डफोळ। जको लेणा है न कोई देणा है। के वा है जको माथो झेली, अरे, रे, रे, रुळा दिया, खने आयोड़ी चीज अने दे दी। जणो कहे सा, बूढ़िया कहे के इणमें ने यूं कह्योड़ो है के दृष्टांत आपणे वो संकेत ओ मिले के सा के जैसे दूजे री मेहनत करियोड़ी, दूजे री वो हमें देखो वो भगत हो जिको वो गियो, पाळो गियो तो, किकर गियो तो, संत महात्मा रे खने गियो, और साधु है तो उणी सेवा में पसंद होया और उने वा है जको सीप दी। तो कहणे रो मतलब उने कमाई री, उणी मेहनत ही, और आ बीच रे मांयने है जको आपरे छळूं कपटूं किकरी करन पोटा ने है जको उणी माया ली। तो माया ली तो भगवान एड़ो करियो जको उण खने ही जिकी माया गी परी, बा चीज ही पाछी गी परी। तो इण वास्ते आपणे बूढ़िया यूं हमजावे सा कि किने कदे भी दूजे री कमाई री, दूजे री मेहनत करियोड़ी जिकी चीज हुवे, उण मांयने आपणे कदे हस्तक्षेप नी करणो चाहिए। और उण चीज ने आपणे हड़पणे वास्ते आपणे कोशिश नी करणी चाहिए। जे अगर दूजे री चीज है पे उणी मेहनत री हड़पो, तो बिल्कुल सा वो बूढ़िया कहता जिकी बात है, पोटो तो जा जको जा है, धूड़ लेन जा, कुत्ती जा जको जा, गलवणो लेन जा। देखो, अपण खुद रे कोई कमाई री है नी, बा ई पूंजी जाती रहे उण भेळा भेळ। इण वास्ते कि नी दूजो री मेहनत री कोई चीज है, देखो, अपण कोई तरह संदेश नी, बा उणी कमाई री, वो ही खावे आपरे। इण वास्ते दूजो री कमाई में कदे अपण मतलब मन नी राखणो या उणमें अपण या जगह नीति नी राखणी कि भाई आ चीज अपण ले लो ठीक रे। जको धोखे हूँ कोई चीज दूजे रे कनूं लेवे नी, उण माथे वो दृष्टांत कहेड़ो है। और आप सगळा ओ इण चुटकुले ने पूरो हुणियो, इण वास्ते आपरो हिवड़े तणो घणो मोकळो आभार। मैं आपरो हेताळू साथी बाबूलाल हिंगड़ा, जोधपुर, राजस्थान सूं। बहुत बहुत आभार हुकम। जय हो, जय हो।